सीतामढ़ी मटियागढ़ सीतामढ़ी। सब चीज ले ले रहले एक चीज भूलबले हरिहर मूली खातिर मार्केट उब गइले सब चीज ले ले रहले एक चीज भूलबले हरिहर मूली खातिर मार्केट उब गइले कहतानी बतिया रउआ मानी ना जान कहतानी बतिया रउआ मानी ना जान तनी दमदार भौजी ए भौजी तनी दमदार भौजी ला गबतन फोन तनी दमदार भौजी ला गबतन फोन तनी दमदार भौजी। विकास मटियागढ़ सीतामढ़ी मटियागढ़ सीतामढ़ी। दुआरा पे आमा जी करतिया हाला सब लोग दौरा लेके छठी घाटे जाला दुआरा पे आमा जी करतिया हाला सब लोग दौरा लेके छठी घाटे जाला हमरे मोबाइल से कल तू फोन हमरे मोबाइल से कल तू फोन तनी दमदार भौजी ए भौजी तनी दमदार भौजी ला गबतन फोन तनी दमदार भौजी ला गबतन फोन तनी दमदार भौजी। विकास मटियागढ़ सीतामढ़ी